सुना ना पूरा मकान में अकेले बाड़ू हो कि ऊपर वाला के हुक्के दिले बाड़ू हो। पहिला महल पेंटर रहत ए राजा जी सेंटर पर एंटर रहत ए राजा जी सेंटर पर एंटर रहत। नया लोहर बाड़ू तू मकनियों बनाया टाइम से लेत रही हो रानी किराया ले लिया सदियों सना पैसा। अच्छा रहुआ तो राजा जी समास नहीं खे सब बाबे बिल्डिंग में घास नहीं खे मेरे दिल में रखल बानी सब कहत ए राजा जी सेंटर पर एंटर रहत ए राजा जी सेंटर पर एंटर रहत। पढ़े वाला लड़का सन के दिहो जानी चाभी भाभी भाभी कह के तो होई है सहाबी। ठीक बजे बुझलू